इम्प्लीमेंट तो हुकूमत ही करेगी। आप हुकूमत है? जी मैं हुकूमत में नहीं हूँ। आपकी पार्टी हुकूमत? जी मेरी पार्टी होगी, मैं नहीं हूँ ना। तो मैं इसको अंदर कर दूंगा, मैं उसको बाहर कर दूंगा। वो चोर है, फलाना चोर है। भाई मैं कह रहा हूँ मुल्क के मसाइल कहाँ गए? मुल्क के मसाइल का हल किसी ने बात की है? ये कौन कहता है? ये खाली मैं देखिए, मुझे कौन से गर्ज नहीं है, मुझे तो हालात से, रिजल्ट से गर्ज है। आज जज भी शरीक है, आज फौज भी शरीक है, आज सियासतदान भी शरीक है, आज मीडिया भी शरीक है। ये सियासी लीडरशिप इस मामले को समझे और बैठें, फौज भी बैठे, जज भी बैठे। ये हम सब शरीक हैं। जहां पर आज मुल्क है इसमें कोई बरी जिम्मा नहीं है। अगर कोई कह दे मैं बरी जिम्मा हूं तो मैं उसका नाम जानना चाहता हूं कि वज़ीर-ए-आज़म 24 घंटे भी काम करे, वो मामलात को तय नहीं कर सकता। इस नहज पे पहुंच गए। वहां पर बात हुई है तो पार्लियामान से तो 70 लोग आपने घर भेज दिए। मैं 70 लोग नहीं शायद साहब मैं गुजारिश करता हूं, अब 70 में 156 घर जाने चाहिए थे। सबने इस्तीफा दिया हुआ है। तो फिर इस्तीफा मजाक समझते हैं? तो फिर बात नहीं आई वांट टू अंडरस्टैंड ना। मैं तो ये समझना चाह रही हूँ, मैं बिल्कुल मजाक नहीं समझ रही। अगर आप कह रहे हैं कि पार्लियामान में बात होनी चाहिए तो पार्लियामान की जो सूरत हाल है वो आपके सामने, आपने खुद कहा कि वहां तो बात नहीं होती, तो हम किस तरह उस जगह पर पहुंचे? मैं यही कह रहा हूं कि आज सियासी निजाम में वो कैपेसिटी या वो परवाह नहीं है। एक लापरवाही आ गई है निजाम के अंदर, मुल्क के मामलात से और अवाम की तकलीफ से। इस पर बात की जरूरत है, इसलिए मैं ये बात कर रहा हूं। और मुझे आज किसी एक जमात के पास हल नजर नहीं आता। मैंने बात हमेशा ये की है। आज जिस हद तक आपकी मुश्किलात बढ़ चुकी हैं, जो भी आप फैसले करेंगे उनकी एक सियासी कीमत है। कोई जमात वो अदा नहीं कर सकती। मुस्लिम लीग नून ने बहुत बड़ी कीमत अदा की है और उसका असर इलेक्शन में पड़ा है और पड़ेगा। लेकिन ये मसाइल सिर्फ मुस्लिम लीग नून के पैदा करदा नहीं है। ये एक तसलसल था खराबियों का जो आज एक इंतहा पे पहुंचा है। तो अब सबको बैठना होगा और मसाइल का हल ढूंढना होगा। मेरा कोई दावा नहीं है मसाइल के हल का कि मैं हर हल जानता हूं, लेकिन मैं ये जानता हूं कि कम से कम तशवीश का इजहार तो होना चाहिए, कोई सेंस ऑफ अर्जेंसी होनी चाहिए। बिजनेस एज यूजुअल नहीं चल सकता। हमें कुछ हाथ पैर मारते हुए नजर आना चाहिए। अच्छा शायद साहब, अब आपसे हम तो ये सवाल करेंगे कि कॉलमनिस्ट, मीडिया के लोग ये बातें करते हैं जो आप फरमा रहे थे वहाँ। अच्छा, फिर आप में और जो एनालिस्ट हैं, कमेंटेटर्स, उसमें बहरहाल कोई तो फ़र्क होना चाहिए। हमें जो समझ आती है फ़र्क वो ये है कि पावर आपकी पार्टी के पास है, पावर आपकी पार्टी के पास है। फिर इसका मतलब कन्वीनिंग पावर, यानी कि अगर सबको बुलाना है तो आप कौन बुलाएगा, यानी कि हमें समझना, हम चाह रहे हैं कि ये बहुत अच्छा एफर्ट है और इसमें कोई आपको तनकीद नहीं कर सकता। लेकिन हम ये ज़रूर आपसे पूछेंगे कि ये एक राउंड होगा, फिर हम वहीं आके खड़े हो जाएंगे। कुछ आपने सोचा कि क्या डायनामिक है जिसको आप अनलीश करेंगे तो कुछ बनेगी? बात तो करनी शुरू करेंगे ना। बात तो हो, आज कहाँ पे हुई है? हर जगह हो रही है। नहीं, ये बात पार्लियामान में होनी चाहिए थी। इस सेमिनार की कोई जरूरत नहीं होनी चाहिए थी। ये डायलॉग आज मुल्क की जमातों के दरमियान होना चाहिए था, अवाम के सामने होना चाहिए था कि आज हमारा मुल्क मुश्किल में है, तो हमारे लोग तकलीफ में हैं। सर होते हैं सेमिनार्स इतने? जी सेमिनार्स तो बहुत होते हैं इस इशू। मैं यही कह रहा हूँ, सेमिनार की जरूरत नहीं थी। पार्लियामान में बात होनी चाहिए थी, तो जमातों के दरमियान बात होनी चाहिए थी, इदारों के दरमियान बात होनी चाहिए थी। आज हम सब इक़्तिदार में शरीक हैं। आज जज भी शरीक है, आज फौज भी शरीक है, आज सियासतदान भी शरीक है, आज मीडिया भी शरीक है। तो जब अगर मैं आपसे ये पूछूं कि पीडीएम का अगर इजलास हो जॉइंट, आप अमिताभ पीडीएम तो इक़्तिदार में है, वो रोज इजलास करते हैं, उनके वज़रा मौजूद नहीं है। आप जो फरमा रहे, देखिए ना, थोड़ा सा आप भी इससे एग्री करेंगे कि यकीनी तौर पे सवाल यही है कि आगे कैसे बढ़ा जाए। अभी आगे कैसे बढ़ा जाए उस पर मैं वापस आती हूँ। ज़रा ये बताइएगा कि आज पूरे दिन हम लोगों से बात करते रहे तो उन्होंने कहा कि जी जो आईएमएफ की डेलीगेशन तो नहीं आएगी, क्योंकि उन्होंने तो कहा है कि जो आपने लेटर ऑफ इंटेंट में लिखा था सितंबर में इस हुकूमत ने, वो पहले इकदामात उठाएंगे फिर आईएमएफ आएगी। तो यानी कि मैं जो आप बड़ी बात कर रहे हैं उसको मैं अंडरमाइन नहीं करी, लेकिन आपसे बेहतर को कौन जानता है। आपने यहाँ खड़े होकर असद कैसर साहब से कहा था कि अगर हम चार्टर ऑफ इकोनॉमी पे अग्री नहीं करेंगे
تو آپ حکومت میں آ جائیں، ہم آ جائیں، 3 مہینے سے زیادہ چل نہیں سکتی، ایسی بات ہے نا؟ یہ چارٹر آف اکانومی کی صرف بات نہیں ہے، ملک کے سیاسی نظام کی بات ہے۔ اب بات صرف معیشت سے آگے بڑھ گئی ہے۔ ملک میں سیاسی استحکام ہوگا، اس ملک کے سیاستدان ایک دوسرے کو گالی گلوچ نہیں کریں گے، ایک دوسرے پر الزامات نہیں لگائیں گے، ایک دوسرے پر دھمکیاں۔ میں پچھلے یہ 5واں سال ہے، میں ایک ہی بات سنتا ہوں، میں اس کو اندر کر دوں گا، میں اس کو باہر کر دوں گا، وہ چور ہے، فلانا چور ہے۔ بھئی میں کہہ رہا ہوں ملک کے مسائل کہاں گئے؟ ملک کے مسائل کا حل کسی نے بات کی ہے؟ یہ کون کہتا ہے؟ یہ خالی عمران؟ میں دیکھیں، مجھے کون سے غرض نہیں ہے، مجھے تو حالات سے، رزلٹ سے غرض ہے۔ آج جہاں پر ہم پہنچے ہیں، کسی سیاسی لیڈر نے یہ بات کی ہے کہ ملک یہاں پر کھڑا ہے، ہمیں بیٹھنا چاہیے، حل تلاش کرنا چاہیے؟ اس کی جگہ پارلیمان ہے، اس کی جگہ صوبائی اسمبلیاں ہیں۔ اب میں نے یہی کہا کہ سیاسی نظام میں جو تناؤ آ گیا ہے، جب سیاست نفرت میں بدل جائے، جب سیاست دشمنی میں بدل جائے، تو پھر ملک اور عوام ایک طرف رہ جاتے ہیں۔ ہم آج وہاں پر پہنچ چکے ہیں۔ تو اس میں کس کا قصور ہے؟ یہ میں اس میں جا ہی نہیں رہی، اس میں کرنا تو یہ لمبی بحث ہے۔ نہیں، اس میں تو جا ہی نہیں رہے ہم یہ پوچھ رہے ہیں آپ سے کہ آپ جو فرما رہے ہیں کہ اب یہ ضرورت ہے کہ سب بیٹھیں اور بات کریں، تو میں یہ پوچھنا تو جائز ہوگا کہ کون آپ کے ذہن میں؟ میں نے حل دیا نا، میں ایک حل کی بات کر رہا ہوں۔ اگر آپ اسے اتفاق نہیں کرتے کہ اور حل دے دیں، کون بیٹھے یہ فیصلہ کر لیں۔ کون کرے گا فیصلہ؟ جو بھی آپس میں بیٹھ کے کر لیں، جس میں بھی ملک کی فکر ہو، پہلے وہ بات کر دیں۔ تو پھر اگر میں کہوں کہ شاید خاقان نواز صاحب، میں نے کر دی ہے، تو وہ میں تو پارٹی کا لیڈر نہیں ہوں نا۔ جو پارٹی کی لیڈرشپ ہے، جو ملک میں اداروں کے لیڈر ہیں، اس ملک میں جو ادارے ہیں، وہ ان باتوں کا ذکر کریں۔ تو آپ کہہ رہے ہیں کہ آرمی چیف کو کرنی چاہیے؟ آرمی چیف کرے، چیف جسٹس کرے، ملک کا وزیر اعظم کرے، کوئی تو انیشیٹو لے نا۔ آپ کے سامنے ایک ملک کے مسائل کیا ہمیں نظر نہیں آتے کہاں پر ہیں؟ کیا ان کا حل ایک حکومت یا ایک جماعت کے پاس ہے؟ آج بدقسمتی سے ہم وہاں پر پہنچے ہیں کہ الیکشن میں بھی ملک کے مسائل کا حل نہیں ہے۔ جمہوری پارلیمانی جمہوریت میں ہمیشہ ہر مسئلے کا حل الیکشن میں آپ کو مل جاتا ہے۔ عوام کو ایک دفعہ پھر موقع دے دیں کہ وہ آ کر معاملے کو طے کر دے۔ آج اس میں بھی حل نہیں ہے۔ یہ میری رائے ہے، آپ اسے اتفاق کریں یا نہ کریں، لیکن مجھے نظر آتا ہے، یا میرا تجربہ ہے، وہی بتاتا ہے کہ آج حل نہیں ہے۔ تو حل کس چیز میں؟ حل آپس میں بیٹھنے میں ہے، اتفاق میں ہے، اور اس میں انیشیٹو پرائم منسٹر کو لینا چاہیے۔ میں آج بھی کہتا ہوں، جو بھی اس کا جواب آئے، اور جواب میں جانتا ہوں کیا آئے گا، لیکن انیشیٹو ضرور لینا چاہیے۔ بریک لیتے ہیں، بریک کے بعد ہم پھر گفتگو جاری رکھیں گے شاید خاقان نواز صاحب کے ساتھ۔ اسٹے ود اس۔